झारखंड। आप सभी को एक बार फिर से मेरा नमस्कार। आपके अपने यूट्यूब चैनल आदर्श क्लासेस में आप सभी का एक बार फिर से स्वागत है। और हम लोग जे टेट झारखंड टेट की तैयारी कर रहे हैं, जिसमें आज मैं आप लोगों के लिए खोरठा लोक कथा बूढ़ा बूढ़ी और सात पीठा कहानी एक्सप्लेनेशन एंड संभावित प्रश्नोत्तर लेकर आए हैं। तो चलिए शुरू करते हैं बूढ़ा बूढ़ी और सात पीठा। हम लोग थोड़ा सा पहले कहानी को देख लेंगे ताकि आप लोगों को एमसीक्यू समझने में कोई परेशानी ना हो। बूढ़ा बूढ़ी और सात पीठा। एगो गाँव में निपुतिया बूढ़ा बूढ़ी रह हला। दुयो झन एकर ओकर घरे काम करके कोनो रकम गुजर बसर कर हला। ढेर दिन परे एक दिन दुयो पीठा खाए के मन भेले। ठीक है, एक बूढ़ा बूढ़ी रह हला, दोसर घरे काम करके किसी तरह अपन दिन रोजगार चलवा हला। तो एक दिन सबके पीठा खाए के मन भेले। दुयो बूढ़ा बूढ़ी पीठा के जिनिस पतर जोगाड़ कर राते पीठा बनवाला। ठीक है, मोटा 7 गो पीठा बनले, सब कुछ जोगाड़ जंतर करलवा 7 गो पीठा बनले। अब खाए घड़ी के 4 गो ले और के 3 गो ले, एकर में दुयो लेट गेला। अब 4 गो और 3 गो 7 गो पीठा के तो बंटवारा में दिक्कत है। उ सब एक झगड़ा मेटा के नामे नहीं ले। से दुयो मत भेला कि जे दुयो चुप रहता और जे आगू बचकता से 3 पीठा और जे पाछू बचकता से 4 पीठा खात। ठीक है, पहले बोले वाला के 3 पीठा और पाछू बोले वाला के 4 पीठा मिलतो। यह विचार कर दुओ भिनु भिनु खाटी ओढ़ पोड़ के सुतली। सब बिहान भय गया, मैं तो के उठे ना, सुबह हो गया, कोई नहीं उठ रहा है। काहे कि जे आगू उठत और बचकत से पावत 3 पीठा। अब पीठा के यहाँ लोभ है, अब जेहे आगू उठता और बजक देता ओकरा मिलते 3 पीठा। देखे देखे दिन दोपहर भेल, ताव के उठला नाय और बूढ़ा बूढ़ी घरे केमार नाय खुलल। तो बिहान से बेरा भय गेले, लेकिन ताव बूढ़ा बूढ़ी नाय उठला ना केमार खोलल थी केहू नहीं। आस पड़ोस के गाँवक लोग चर्चा करे लागला जे आखिर एखन तक बूढ़ा बूढ़ी उठला काहे नाय। पासक लोग लगवल केमार ठेठबे लागला, में तो ताव नहीं बूढ़ा राव दे ना बूढ़ी कोनो केमार खोले। सुगुम मार रहला, ना दुओ ना बूढ़ा उठे ना बूढ़ी उठे, कोई ना उठे। हिंदे गाँव लोग बुझला कि जरूर कोनो विपद घटल है, ना भेले कि दुयो मध्य के आवाज काहे न दे हथी। सब मिलकर विचार करलक कि केमार तोड़ देला आर देखलत कि 2 खाटी 2 गो बूढ़ा बूढ़ी सुतल हत। केमार तोड़ल बाद की देखला, भिनु भिनु खाटी बूढ़ा बूढ़ी सुतल हत। ठीक, ओकर बाद है ओढ़ पोढ़ 4 चूल्हा तर पीठ दाबि राखल हत। लोग दुयो हिलाय डोलाय के देखला, ताव केहू नाय राव देला। गामक लोग एहे बुझला जे दुयो मरि गेल थी। आब पीठ पाठ ठोकि ठाकि देख हथी, हिलबो डोलबो हथी, लेकिन ताव बूढ़ा बूढ़ी कुछो नहीं बोल हथी। कहलथी कि आब ना मरि गेल थू रे। सो हाय हाय बेचारा बूढ़ा आर बूढ़ी राते बिन खैले सुति गेला। पीठा ढाँपले के ढाँपले है। गाँवक लोग हाइचोक भय गेला। आब की सब विचार करला और चंदा पानी कर दुओ के अंतिम क्रिया करे उता सुता करे लगला। कहला बूढ़ा बूढ़ी मर गेला तो अब सबके ओढ़बे उड़बे जोगाड़ करे लगला। गाँवक लोग दुयो बूढ़ा बूढ़ी के लेके खाटी सुता देला, कफन ओढ़ा देला आर श्मशान ले गेला पोड़बे ले। दुयो झन के एक एगो सारा में चिता में सुता देलथी और राख के काठी झूरी लगा देला। इतना दूर भेल बादो केहू कोनो नहीं बच के, इतना भय गेलै लेकिन फिर भी दुओ में से केहू कोनो नहीं बच के हथी। दुओ झन चुपचाप हथी। जखन सारा में आगि लगा देला, सारा मतलब चिता, जब चिता में आगि लगा देला आर उ सबक झरक लागे लागला, तखन दुयो बुझे पारला जे आर उपाय ना। आब सब जखन बुझे पैला जे आप चुपचाप रहले पोड़ मर जायब, तखन आब की दुयो एके संगे उठल हत आर एके बेर कही उठला बूढ़ा, जो साली तोही 4 गो खो हमें 3 गो खाए। तखनी बूढ़ियो कहले जो बूढ़ा तोही 4 गो खो हमें 3 गो खाए। अब जब पड़बे लागला झरक उरक लागे लागले तब कहलती कि आब तो उपाय ना, पोड़ मर जाए। तखन कहलती कि चल बाबा तोही खा जो 4 गो हमें 3 गो खाए। एतना सुनते ही की भेलै जे बूढ़ा बूढ़ी ई रकम अचके उठि गेला पर सब गाँव वाला चमकि गेलनि जे ई सब भूत भए गेला। आर सब ले बेसी चिंताक कारण भेल जे श्मशाने गामक 7 गो लोग गेल हला, उ सब बुझला जे ई दुइयो भूत भए गेल आर हमिन के खाए खोजत कि सातो गो साथ में हमें 4 गो खेबो तो 3 गो खो, तो 4 गो खो हम 3 गो खेबो, मतलब हमनिए के खाए खोजत। गाँवक लोग इटा बुझला। हुंदे बूढ़ा बूढ़ी दुइयो एके बतिया कही झगड़ा करे लागला जे तुही 4 गो खो हम 3 गो खाएब। आब से कोनो गुंजाइश नहीं, ठीके ई सब भूत भए गेला। इतना सुनते सबिन की बुझे लागले कि अब तो पक्का ई सब भूत भए गेल। आब की सभे जंदे तंदे भागले पराए लागला आ सब गाँवक लोग पराए घर घुरला। तकर बाद बूढ़ा बूढ़ी लड़ले झगड़ले घर घुरला और घर ढुकल बाद आस पड़ोसक लोग कान कोना उ सभी झगड़ा बात सुने और बुझे पैला जे ई सभे असल झगड़ा पीठाक झगड़ा हल। तो घर घुरल बाद सभिन कान ओढ़ाए ओढ़ाए सुने लागला जे आखिर की बात रहा हल। सभिन बुझे पारल थी कि अरे ई तो पीठाक झगड़ा रहा हल। ठीक है, এটা हिंदी है जे खोटा ना बुझे पारबा ओकर खातिर এটা पढ़ लिहा। बाकी हमनी तो झारखंडी के लोग, हमनी तो खोटा हिंदी सभे बुझे पार। এটা हिंदी एकर एक्सप्लेन करल गेल। ओके, एमसीक्यूज में हो बूढ़ा और बूढ़ी, बूढ़ा बूढ़ी और 7 पीठा लोक कथा जोड़वैया लागत। बूढ़ा बूढ़ी और 7 पीठा के जोड़वैया, जोड़वैया मतलब के उनकर लिखले हथी उठल के लागू। तो और ऑप्शन हो अरविंद कुमार, दिनेश कुमार दिनमणि, शांति भारत और एके झा। तो एकर के हथी जोड़वैया, जोड़वैया माने लेखक, जोड़वैया माने लेखक। तो दिनेश कुमार दिनमणि, ठीक है, दिनेश कुमार दिनमणि एकर सही आंसर हो दिनेश कुमार दिनमणि, ऑप्शन बी। अगला प्रश्न हो पीठा की हवे है। पीठा माने की हवे है? तो पीठा माने की हवे है, एक तरह के पकवान हवे है कि पीठ हवे है कि एक तरह के रत्न हवे है, एकर में से कौन? हमने सभी जाने है कि पीठा माने एक तरह के पकवान हवे है। अगला हो बूढ़ा बूढ़ी कौन समास लगे। बूढ़ा बूढ़ी कौन समास लगे? तो बूढ़ा बूढ़ी में तो और ऑप्शन हो अव्यय समास, कर्मधारय समास, जोड़ा समास और नया समास। तो एकर आंसर भेल तो ऑप्शन सी, जोड़ा समास लगो बूढ़ा बूढ़ी, जोड़ा समास। अगला हो बूढ़ा बूढ़ी और 7 पीठा लोक कथा कौन किताबें इंजराइल है। बूढ़ा बूढ़ी और 7 पीठा कौन किताबें इंजराइल है? तो ये इंजराइल हो ऑप्शन सी, खोरठा लोक साहित्य में। ठीक है, ऑप्शन सी, खोरठा लोक साहित्य में। अगला सवाल है बूढ़ा और बूढ़ी मिल के कई गो पीठा बनवला हथी? तो बूढ़ा और बूढ़ी मिल के कई गो? 5 गो, 7 गो, 6 गो और 3 गो। बूढ़ा और बूढ़ी मिल के 7 गो, ऑप्शन बी, 7 गो पीठा बनवल हलथी। अगला सवाल हो निपुतिया माने की हवे? ऑप्शन हो बिन औलाद के, बिन गोड़ के, बिन हाथ के, एकर में कोई ना। तो option A will be your correct answer. बिना औलाद के जकर कोई बाल बच्चा ना रहे तकरा कहल जाए निपुतिया। बूढ़ा बूढ़ी कोनो बच्चा ना रह हलथी। निपुतिया कौन समास लगे? निपुतिया कौन समास लगे? निपुतिया तो है ऑप्शन बी, नए समास लगे। क्वेश्चन नंबर 8 को बूढ़ा बूढ़ी हला की हला? नाती पुता वाला, बेटा बेटी वाला, निपुतिया और कौन होना? तो बूढ़ा बूढ़ी की हला? निपुतिया हला, ऑप्शन सी। अगला है बूढ़ा बूढ़ी में झगड़ा की लेल भेल रहे? बूढ़ा बूढ़ी में झगड़ा की लेल भेल रहे? ऑप्शन हो नाती नतनी के लेल, खटिया के लेल, पीठा बनवे के जिनिस के लेल या पीठा के बंटवारा के लेल। तो आंसर की है तो ऑप्शन डी, पीठा के बंटवारा के लेल कि के ले तो 4 गो, के ले तो 3 गो, यही बात के झगड़ा भेल रहे। अगला सवाल हो बूढ़ा बूढ़ी के पीठा के बंटवारा वाला झगड़ा मेटवे ले की जुगुत करला? अब दोनों बूढ़ा बूढ़ी झगड़ा के मेटवे खातिर की कर रहलथिन, की जुगुत कर रहलथिन? ऑप्शन हो कि बराबर बराबर बाँटे कर चुप रहे, दुइयो चुप रहे फैसला करला और आगू जे बचके तो से 3 और जे पाछू बचके वाला के 4 पीठा मिले के बात भेल रहे, या फिर हो 7 में 1 पीठा दान करे के बात रहे आ ओकर बाद बाँटे के फैसला करल, या फिर एकर में कोई नहीं। तो ऑप्शन बी सही आंसर हो कि दुइयो जन की फैसला करल थी कि हमने दोनों जन चुप भेजो, ओकर बाद जे पहले बच के वो 3 पीठा खेबे आ जे बादे बच के वो 4 पीठा खेबा। अगला सवाल हो, बूढ़ा बूढ़ी के चुपचाप सुतल देख के गाँव वालन की बुझला, है ना। जब बूढ़ा बूढ़ी चुपचाप सुत गेल थी तो गाँव वाला की बुझला। तोहर ऑप्शन हो दुइयो में ढेरी झगड़ा भे गेल है, दुइयो बेजार भे गेल हथिन, दुइयो मर गेल हथिन, या दुइयो एक दोसर के परीक्षा लेवा हथिन। तो की सोचल थी गाँव वाला कि दुओ मर गेल हथिन, ऑप्शन सी। ठीक है, ऑप्शन सी। अगला सवाल हो, बूढ़ा बूढ़ी अंतिम क्रिया करे ले गाँव वाला की करला। तो दुओ के अंतिम क्रिया करे खातिर गाँव वाला की करला। ऑप्शन है बूढ़ा बूढ़ी गहना गुड़िया आपस में बांट लेला, बूढ़ा बूढ़ी घर द्वार सब बेच के अंतिम क्रिया करे के विचार करला, चंदा बिरही करके अंतिम क्रिया करे के विचार करला, या बी आर सी दुयो। तो बी आर सी दुयो ना, यहाँ खाली सी भेतो कि सब चंदा बिरही करके अंतिम क्रिया करे के विचार करला, ऑप्शन सी। अगला सवाल हो, बूढ़ा बूढ़ी और 7 पीठा लोक कथा के लताए रहे गलत के छाँटा। बूढ़ा बूढ़ी के अलग अलग सराय राख के आग लगाए दियल गेल है, या बूढ़ा बूढ़ी निपुतिया हला, या बूढ़ा बूढ़ी 7 पीठा के बंटवारा खातिर झगड़ा करे लगला, या ये सभी। तो एकर में तोहरा की कहल कि गलत, गलत के छाँटा। तो एकर में गलत की भेल, गलत एटे हो बूढ़ा बूढ़ी के अलग अलग सारा राख के आग लगा दिलती ना, एक गो सारा में राखल अलग अलग ना। ठीक है, ऑप्शन ए सही आंसर हो। अगला है, बूढ़ा बूढ़ी में सबले पहले के बच कल। अब जब चीता आग लग गए तो सबसे पहले के बच कल। ऑप्शन हो बूढ़ा है, ऑप्शन बी हो बूढ़ी, ऑप्शन सी हो बूढ़ा बूढ़ी एके संगे बच कला, या दुगो मर गेल कोई नहीं, कोई बच कल बिना तो ना नहीं मरला, दुगो एके संगे बजे के उठला, यानी कि ऑप्शन सी सही आंसर हो। अगला सवाल हो, सास के उठल पर दुइयो की बजे के लागला। तो ही 4 गो खो हमें 3 गो खाएब, तो ही 3 गो खो हमें 4 गो खो, सातों के 7 पीठा अब बांट देव, या एकर में कोई ना। सबसे पहला ऑप्शन आंसर हो, तो ही 4 गो खो हमें 3 गो खाए। अगला सवाल, बूढ़ा बूढ़ी शोशाने पड़वे ले कई गो बेकत गेल हला, 4 गो, 5 गो, 3 गो या 7 गो। तो ऑप्शन डी, बूढ़ा बूढ़ी के पड़वे ला शोशान घाट 7 गो लोग गेल हलथी। 17 नंबर क्वेश्चन हो, अचके माने की हवे है। अचके माने हवे है, ऑप्शन हो 1 अचानक, अपने आप, या कोई नहीं। तो अचक्के माने हवे है ऑप्शन बी अचानक। अचानक अचक्के उठ गेला बूढ़ा बूढ़ी, मतलब अचानक उठ गेला। शेषे पिठवा की हवे है। अगला क्वेश्चन हो, शेषे पीठाटा के की हवे है, मतलब लास्ट में पीठाटा की हवे है। एगो चोर ले जा है, बिलाई खा जा है, बूढ़ा बूढ़ी खा जा है, या एकर में कोई नहीं। ऑप्शन डी एकर में कोई नहीं। जितना भी चीज हियाँ दिलो ना चोर आवे है, ना बिलार आवे है, ना बूढ़ा बूढ़ी खा है। अभी तो पीठा के फैसले भेल, अभी कहाँ के खाए ले। अगला सवाल हो, ई सब भूत भे गेल है तार हमिन के खाए खोज है, ई बात टा कौन बेकत सोचे है। और ऑप्शन हो बूढ़ा बूढ़ी के शोषण पड़वे गेल बेकत सब, या बूढ़ा और बूढ़ी, या जंगले के जीव जंतु, या सभी। तो क्या सोचे है जो बूढ़ा बूढ़ी के पड़वे ले जाए, ऑप्शन ए बूढ़ा बूढ़ी के शोषण पड़वे ले गल बेकत सब। इटा बोला हत कि अब सब मर के भूत भे गेल हत और हमनी खाए खोज है। अगला सवाल हो, कान ओनाय के की हकै। कान ओनाय के जे हियाँ लिखल हो ओकर मतलब की हवे है। ऑप्शन हो मुहावरा, पैठतर, पहेली, या कोनो नहीं। तो एकर आंसर भे तो मुहावरा लगो, कान ओनाय के, है ना, मतलब कान लगाए के ध्यान से सुनना। अगला सवाल हो, कान ओनाय के माने बतवा। कान ओनाय के माने की हवे है। ऑप्शन हो ध्यान देके, आलस करे के, झगड़ा करे के या कौन है। एकर ऑप्शन भइल तो ए, पूरा ध्यान दे के। कान ओनाए के मतलब पूरा ध्यान दे के बात के सुने। बूढ़ा बूढ़ी और सात पीठा खोटा लोक कथा एकदम छोटो मोटो कहानी है, एकर में ज़्यादा कुछ ना है। यह पीठा कई गो खैले, कैसन खैले, कई गो बच के है, क्या पहले खैले क्या बाद में खैले, क्या की बच के ले, इतने ओकर में है। I think कि जितना 20 गो 22 गो क्वेश्चन अगर खातिर इनफ हो। और I hope कि आप लोगों को ये वीडियो पसंद आए और सारे संभावित क्वेश्चन हैं, इससे बाहर कुछ नहीं आएगा। बूढ़ा बूढ़ी और सात पीठा। इससे बाहर कुछ नहीं आएगा। पूरे कहानी का निचोड़ है ये और सारे इम्पोर्टेंट MCQs हमने इसमें शामिल किया है। Okay, thank you, thanks for watching. मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए thanks again.